ये देखो मोर लाली लाली लुगरा ला। त मोर जोड़ी ला ये रंग ह बहुत पसंद हे। जोड़ी मतलब तो समझ गे हो, है ना? जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो। हाँ, त वीडियो ला आज के पूरा जरूर देखो संगवारी हो, पसंद आही त लाइक करहो, जेन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तेन मन सब्सक्राइब कर लेहो, शेयर करहो, कमेंट करके जरूर बताहो कि आप मन ला कैसे लगिस हे। त चिंटू ह दूसरैया सो के उठ गे हे संगवारी हो, तब मैं एखर कर देथव मालिश। सुबह 5 बजे ले उठ जाय रहिथे अउ 9-10 बजे फेर आधा एक घंटा बर सुतथे, त एह उठ गे हे। तब एखर नहवाए के टाइम होवत हे, त आधा घंटा पहिली मैं एला मालिश कर देहूँ अउ मालिश करके थोड़ा खेले बर छोड़ देहूँ। त अब मैं दूसरा बुता कर लेथव। त अब भांटा रखाए बहुत सारा, त ओला मैं धो के रख लेथव। त भांटा ल धो के एक चुरकी म रख लेबो। अउ एतका कन भांटा के तो सब्जी नहीं बनान संगवारी हो, त एला काट के सुखो देबो। एकर खोइला अब्बड़ मिठाथे संगवारी हो, जेन खाए हो तेन एकर स्वाद ला जरूर जानत हो, अउ जेन नहीं खाए हो तेन मन खा के जरूर देखा। त एला काट काट के रख लेथन। कड़हा मत रहे, कड़हा ला अलग रख देबो। एला उठा के एक ठो सूपा म रख देथन, कोटना म डार देबो, गाय गरुआ खा लिही। अउ एला सुखो देथन। अब भूख प्यास के बेरा हो जाही संगवारी हो, जल्दी जल्दी भात साग रांध देथन। त साग म रांधबो आज हमन मछरी। त मछरी ल तल लेथन। तले के बाद ओही कढ़ैया म साग रांध लेबो। त अब ओही तेल म डाल देथन हमन फोरन प्याज के। प्याज ल किस ले हवन अउ फोरन दे दिए हन। अउ टमाटरो ल भी किस के रख लेबो। अउ ओमा डाल देबो लहसुन पीसे हुए। त आज के साग ला मोर भाई ह रांधत हे, आज ओखर मन रहिस हे रांधे के। त ओहर जब भी सब्जी बनाथे त वइसने किस लेथे, मतलब घसर लेथे, ओखर बाद ही बनाथे। ओ पीसे उसे ला, मिक्सी के पीसे ला पसंद नहीं करे। त अब मसाला ला अच्छा से भूंज लेबो। अपन अपन तरीका होथे संगवारी हो बनाए के, एह ओखर तरीका ए। हमन ओतका मेहनत नहीं करन, हमन मिक्सी वाले अन, ओही ह पिचकाट करथे। अब पानी डाल के अच्छा से भूंज लेबो। ओमा डाल देबो धनिया पाउडर। मिर्चा, मसलहा साग म मिर्चा बने डारबे त अच्छा लगथे हम संगवारी हो। अब डाल देबो हल्दी। अउ नमक। अउ अब डाल देबो ओमा मसाला। एह घर के कूटे हुए मसाला ए संगवारी हो, खड़ी मसाला ल कूट के रख ले रहिथन खलबट्टा मा। अब थोड़ा से पानी डाल देबो अउ मिला लेबो। अउ ताव ला अपन हिसाब से कम ज्यादा करके ओला अच्छा से मसाला ल भूंज ले। हाँ, चिपकय मत कढ़ैया मा। त मसाला भुंजा जही, त मसाला से तेल ह अलग हो जही संगवारी हो। अब ओमा डाल देबो पानी। जेतका कन हमन ला रसा चाहिए, ओतका कन पानी डाल लेबो ओकरे हिसाब से। त रसा म उबाल आही, त ओमा डाल देबो मछरी ला। अब मछरी ल डाल के ओला थोड़ा से खो देबो। ज्यादा नहीं खोवन संगवारी हो, नहीं तो फूट जही मछरी ह, छरिया जही, फेंटा जही। त ए देखो, हो गए सब्जी तैयार। त आवा खा लेवा संगवारी हो। त अब हमन बना लेबो अंडा के चीला। त एमा मिलाए हन हमन लहसुन, नमक, मिर्चा, हल्दी अउ सब ला मिला के तावा म तेल करके ओला डाल दिए हन चीला बनाए बर। त चीला के अपन अलग ही स्वाद होथे। मछरी अंडा के चीला बनाबे तेखर मस्त दाना दाना बढ़िया लगथे संगवारी हो। त एखर सब्जियो घलक ह मिठाथे, एखर चीला घलक ह मिठाथे। त हमन चीला बना लेथन, ओला अलट पलट के सेक लेबो। त चीला हो गे तैयार संगवारी हो, आवा खा लेहा। ये देखो संगवारी, चीला हो गे तैयार। थोरक आप मन तिर गोठिया लेथों संगवारी हो। दिन भर ले तो घर ले निकले ल नहीं मिले, एक तो कोरोना के चक्कर म, अउ दूसरा आप मन तो जानते हव एतका घाम करत हे गर्मी के दिन म, तो निकले के हिम्मत नहीं होए। तो अभी मौसम थोड़ा से ठीक ठाक हे शाम के समय म, तो मैं थोड़ा से लेंटर म आ गे हूँ। अउ ये देखो मोर लाली लाली लुगरा ला। त मोर जोड़ी ला ये रंग ह बहुत पसंद हे। जोड़ी मतलब तो समझ गे हो, है ना, काला कहत हव। त पहली बार वो ह मोला यही लाल रंग के सूट पहिने देखे रहिस हे। त वो मोला बोलथे, "लाल रंग ह तोर म बहुत फबथे," कहिके। अउ महू ला पसंद हे लाल रंग ह। ए देखो चिंटू, डैडी ए मोर डैडी, डैडी कहिथंव एला मैं ह। बेटा, टाटा करो। चिंटू, चिंटू, देखो बेटा, देखो इधर। चिंटू, टाटा करो, चलो, चलो टाटा कर दो बेटा। अभी एखर मन नहीं हे, नवा नवा सीखे हे टाटा बाय करेला। त अब मोला देवा विदा संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही मोर दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। अउ कोई सुझाव रही त मोला कमेंट बॉक्स म जरूर बताहा, कैसना टाइप के वीडियो आप मन ला पसंद हे त ओहू ल बताहा। त अब मोला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा वीडियो के साथ। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।